बनले सन्यासी। जूना अखाड़ा जाके जूना अखाड़ा जाके बन गईले दासी बाबा अभय बनवासी। बाबा अभय बनवासी IIT से बनले सन्यासी। बाबा अभय बनवासी IIT से बनले सन्यासी। मेला कुंभ लागल रहे प्रयाग में भइल पहचान इनका गेरुआ लिबास में। मेला कुंभ लागल रहे प्रयाग में भइल पहचान इनका गेरुआ लिबास में। चर्चा बढ़ल बा सगरो मथुरा काशी बाबा अभय बनवासी IIT से बनले सन्यासी। बाबा अभय बनवासी IIT से बनले सन्यासी। बनले अघोरी कैसे पूछे पत्रकार हो रहे मजबूरी कवना छोड़ के परिवार हो। बनले अघोरी कैसे पूछे पत्रकार हो रहे मजबूरी कवना छोड़ के परिवार हो। अभियो से आजा घरवा कहे बाबूमासी बाबा अभय बनवासी IIT से बनले सन्यासी। बाबा अभय बनवासी IIT से बनले सन्यासी।